जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अब बजने वाला है 12 अउ हमन जाथन ऊपर, तुहर मामा मन ऊपर में सोए ना। हमरो डहर ले प्यार। त जाथन, बस 1 मिनट बाद दरवाजा खुल गया, जाथन। हमर घड़ी में हो गे भैया 12, happy anniversary. Thank you, thank you so much. पापा ले तो रुका। खुश रही, मस्त रही, सदा सुहागन रही। पापा ले। सदा सुहागन रही। धन्यवाद, धन्यवाद। ओढ़ा दे। यही साल के हाथ ले नन्ना मुन्ना लेके खेलत रहा। काऊ माँ। ते जात हन हमन ऊपर, सीढ़ी चढ़त हन। सब अंधेरा कायम। मैं तो स्वेटर पहने हूँ, मोर लगबे नहीं करत है, ठंडा है। हाँ, देख कैसे खोला ना। कुड़कुड़ा के ना ठंडा लगे। और जन इससे पड़े रही तना जी। दरवाजा लगा जी। दरवाजा लगे के, हाँ, सुनत है, जागत है, पूरा भी मिट्टी मारे, मोबाइल पहुंचता, मैं सब जानता। Happy anniversary. Happy anniversary. पाँव परत हँव। एमन सोत हे, लाइट वाइट बंद कर। लाइट बंद कर रहे हैं, अभी सोए नहीं रहे। का कहत हे? बनाते हैं, चल, एंजॉय। त ये दे, मैं संगवारी हो। ठंडा म एला विश करे ला सोचा। त ओहू ला बहुत बहुत बधाई, 2 साल पूरा हो गे। लड़ाई झगड़ा अब कैसे झेले हन तेला हम ही जानबो संगवारी हो, है ना? देखे, कैसे झेले बता। शादी का लड्डू जैसा बहुत अच्छा लगिस हे, जैसे भी रहिस हे, बहुत अच्छा सफर रहिस हे संगवारी हो हमर मन के, अउ आगे भी अइसने रही। जियत मरत के साथ निभाए के जेन वादा करे हन, कभू नहीं तोड़य। अउ ये मर्द के पहचान हे, असली मर्द जेन गुज्जर रहिथे ना, मेछा रखथे, तेन मन अपन वादा ल कभू नहीं तोड़य, है ना? एक ठो गाना गा दे मत। हाँ, एक दूसर का। अभी याद करबो, कल गाबो हमन। तय हमर बल दय हदे गावत हे दू झन। एक ऐसा बंधन बन जाए। अउ मेरा डुगू। त ये दे, हमन ला विश करे ला हे नन्हे भैया। ये दी बेटी, बेटी, देखो, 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 देखो। रुकना, रुकना, मोर सास। मस्त रहो भगवान, खुश रहो, मस्त रहो भगवान। अभी मन जाही संगवारी हो नीचे, है ना, सोए बर। बर्थडे विश करे कहिथव, एनिवर्सरी विश करे बर आए रहिन हे। त बेचारा ठंडा ठंडा ले रहा है। ठीक है, त आप मन से सवेरे मुलाकात करबो संगवारी हो। त एदे संगवारी हो, बिहनिया के 5 बज के 40 मिनट हो गए हे, अउ तुहर मामी ह भिड़ गए हे अपन काम म, है ना। अउ अम्मा भी है एती चूल्हा ल लीप डरिस। मोरा रोजमर्रा के काम है, बेटी बेटा होवा। ये रोज मतलब चूल्हा ल लीपथे। ये हम रोज के काम है। अब तोर रोज के काम है? नहीं, मोर कभू कभू, सुबह के कभू कभू हो जाथे। शाम के है रोज के। जल्दी से नहीं उठ पाऊँ ना, तो अम्मा मांज डर देती। तो आज कैसे जल्दी? तो आज ये बहुत सारा काम है ना। देखा आज हमन के एनिवर्सरी है ता। ऐसे। खाली जल्दी हो गई। अभी ले जल्दी जल्दी करबो, देखल तब तो टाइम में, ठीक टाइम में सब कुछ हो जाए। पौने वाला है ना, छोटे बेरा है। आ फिर तुम्हार कटप्पा मामा ह महाप्रसाद भी बदही, प्रसाद खाए बर आहा 1 बजे। त एदे एती बर बनात हँव मैं पोहा। त एदे प्याज, मिर्ची अउ मीठा नीम पत्ती सब ले आए हँव, धनिया पत्ती अउ ये फल्ली अउ पोहा ल भी धो के दे ले आए हँव। चढ़ा डले हँव, लइका मन ला भूख लगत हे त खाना बनत रही ओती, अउ एती नाश्ता बना के ओमन ला पहिली खवा देथन टाइम से। त चला मैं बना लेथँव पहिली पोहा ला। अउ एदे परियो आगे हेवय, पोहा खाए के परी, भूख लग रहा है? ये नहा डले हे मोर संग। त एदे पोहा बन गे अउ हमन ह खात हन, मतलब एमन सब झन खा डरिस, तुहर मामा मन ह। लहसुन भी छीलत रहे न, छीलत छीलत खात भी रहे। त एमन खा डरिस, मैं बस बचे हँव, त एदे मैं खात हँव अउ चाय भी गरम करत हँव। ठीक है जी, त एदे चाय गरम होत हवे, चाय के साथ पोहा मोला बहुत अच्छा लगथे। जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा, अउ आज हरे मोरे एनिवर्सरी संगवारी हो। तब करबो त हमी करबो, नी करबो त कोई नी करे, ऐसे वाला कहानी है संगवारी हो, है ना। तो सब मिलजुल के अपन अपन काम पकड़ लिए हन, अउ धीरे से सब काम ह होही संगवारी हो, एके दरी कुछ ही चीज ह नहीं हो। त ये दे बैठ गए एक झन ह काटे पीटे ला, भाटा मुरई सब ला। अउ ये दे दीदी मन ह धोवत हे बर्तन उर्तन। अब महू ह मदद करहूँ काटे वाटे के। ओती बर पानी गरम करे बर चढ़ा दिए हे, ताकि मेहमान भी आही ना, तो जल्दी से मन सब नहा धो के रेडी रही, 9 बजे से पहली, 9-10 बजे से पहली। ठीक है संगवारी हो, देखत हा आजे के दिन एला होना रहिस हे। सोने में सुहागा, है ना संगवारी हो? तो चला मोर साथ। त ये दे संगवारी हो, भांटा मुरई बिन पूछी के चेराई, बनही खट्टा सब्जी, कोहड़ा, तीन किसम के सब्जी डलही ओमा। परी नहीं खाए का चीज ला? खट्टा। ओ, मोरे बानी के ओहा। परी काला खाथे त? चिकन खाथे। तुमन अपन बाप बेटी ना ला ले चिकन बना बना खा। कल बिचारी परी बर नहीं बचाइन गा ई मन हा, देखत हा दाना ई मन। बाप को पता थोड़ी रहता है, महतारी को पता रहता है कौन खाया है कौन नहीं खाया है कहिके। अउ ये बड़े बड़े बर्तन मन ला निकाल दिया संगवारी हो, एमा पानी भर के रखही अउ ओमा खाना वाना बनही, सब्जी मन बनही, है ना। तो ये ह दे गोभी निमारत हे बढ़िया से ना। अउ एमा भांटा मुरई ला काट के रख दिए हे। एती बर कुम्हड़ा काटत हे बाबू, ह छील छील के देत जाथे। एती बर दीदी ह गाजर ला करवत, का करबे? नाश्ता बर एकर हलवा। भलुआ बनाबे? गाजर के भलुआ। गाजर के सब्जी। का बनही परी? हम कहत हे गाजर के सब्जी बनाए। हाँ, लल्ला तय बता का बनही? नहीं खास। तो यह दे संगवारी हो टमाटर ला धोवत हे बाबू ह। अच्छा, हलाए लागही कहत रहिसे त। का चीज ला? चाउर ला जेन दिन लाही तेन दिन। तो टमाटर मन बहुत बढ़िया दिखत हे। का कहत रहिस, भुरसली घर के हे? महाराज। ए दे संगवारी मन मिलके टमाटर काटत हे, ससुर दमाद, एक बेटी एक दमाद, तीन बेटी एक दमाद रहे। छत्तीसगढ़ी पिक्चर। ठीक, वही सुरता करत रहे। और जित्तू क्या बना रहे हो? स्टैंड भी नहीं रखे इस तरह। जित्तू, मैं लग के ला रहे हो। क्या बना रहे हो? बना रहे हो, काट रहे हो? खट्टा बनाबे। खट्टा पता नहीं का बनी। जेन बन जा कहि दे। जेन बनही तेन तो के दिखही। पिच्चू बेटा। जेन बनही। सेमी हे, ये सब हे, क्या बात है, सब फोरन बर। अभी धीमे डाल दे ना, धीमे, धीमे। बाद में कोनो सराही। जानू नहा के रेडी हो गए हे, बढ़िया करिस है ना। अब नहा के काम ला करत रहिबो जी। ये दे, फोरन उरन देवा गे हे। डाल दे। हो जाही। मीठा ली मुर्री से। चिंटू लदना लदा हे बाबू जगह। नहीं, मतलब पापा सिखो के। बाबू ल सिखोए ल गे, इसे बना के ये। सियान हे ना ओह। कैसे बनाना है बेटा, बता दे। कैसे बनथे बता। बता दे। नमक मिर्ची डालो बोलो। बहुत इंटरेस्ट है बोला। मिर्ची डालो कहत हे। अब बताए ल गे, डायरेक्शन देथे ओला। हाँ, वही ना। दूध वाला डाल के बनाबे। ये दे बढ़िया नहा लीस नानू हा, अब अपन काटत हे आलू। त अउ बनाबो संगवारी हो तिंवरा भाजी, है ना? आवा त तिंवरा भाजी खाहा त जल्दी आहा। पहली गरम में नहाए, ओकर बाद ठंडा झलक दे। त तिंवरा भाजी के तैयारी, आवा खाइहा संगवारी हो। एनिवर्सरी स्पेशल यही है, तिंवरा भाजी है। त ये संगवारी हो, मैं डाले हन टमाटर, अब ओला अच्छे से मिला लेबो फिर। तो धनिया पत्ती डालत हे। मैं आया संगवारी हो अपन सासू मम्मी ला लेहे बर, अउ मोर साला भी आथे, अउ मितान मन ह पहुँच गे हे, है ना। तो मैं अभी मम्मी मन ला लेगे ला आए हूँ, मन तखतपुर ले निकल गे हे, तब थोड़ा वेट कर लेथन, फिर जाबो। त ये दे मोर साला, एके झन साला, खुश रहो, कल्याण हो संदीप। अब ये दे मम्मी, चलो अब घर चलथन। त एदे संगवारी हो, पहुना मन आगे हे, मितानिन मन ह सब झन, अउ एदे मन बइठे हे, त एमन के चाय नाश्ता के व्यवस्था करत हे। त देवत हे एदे। रानी बांटत हे, अउ एती बर चढ़ा दिया चाय ला, एदे बनत हे। त एदे हम दोनों झन भी हो गए हन तैयार, है ना? अउ संगवारी हो, देखत ह ना, राते करके बता रहे हम कि जब भी कुछ होथे, तेने दिन कुछ ना कुछ हो जाथे, है ना संगवारी हो? त सब झन मेहमान मन तो आ गे हवय, अउ नाश्ता पानी, चाय वगैरह नहीं मिला, चाय वाय सब हो गे हवय, अउ सब झन गे हे ऊपर, ऊपर में बैठे हवय, अउ मैं दिखात हव मोर मम्मी ला, वो आ गे हवय। त एदे मोर मम्मी अभी ऐसे हुआ। जय जोहार कहिबे। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? त आगे सब झन, अब चला चलथन बाहर में, देखथन का का होवत हे। ए दुर्गा अउ सुहाना अउ श्वेता मन आए हवय। अउ दुर्गा कहत हे, "वाव भाभी," कहिके, त मैं ला कहत हव, "अभी वाव मत बोल दुर्गा, शाम को बोलबे वाव," कहिके। ये बड़ी जाकत हे। संझा कन डांस करही। ये मन संझा कन डांस करही। त एदे एती बर भात चढ़े, एक डेचकी बन गे, ओदे पसात हे चाचा ह। एती बर एक डेचकी अउ चघे हे। त एदे परी ह शर्मात हे, अभी नहीं आवत हे नीचे, है ना परी? खेलत हे, अभी मन खेले के धुन में हे। त एदे संगवारी हो, अम्मा भी बैठे हेवय मितानिन मन करा, चाय वाय दे दिए हवय करा, अब ई करा बैठे हेवय अम्मा ह, त बात वात करत हे सब झन बैठे बैठे। ओती बर दीदी अउ रानी ह भी हेवय, खड़े हेवय, ओहू मन ह अउ नाश्ता वास्ता कोई ला चाहिए त देहे बर खड़े हे। त एदे नाश्ता पानी होगे अउ चाय वगैरह भी पी डरिस। त एदे अब सब झन जाथे ऊपर म, ऊपर म बैठबो अइसे कहिके। त सब झन एदे उठत हेवय अउ उठ के फिर जाही ऊपर म, ऊपर म रही, काहे कि ऊपर वाले रूम ह खाली हेवय ना, त मस्त बैठी। का सब्जी खाथस परी? जल्दी बता। गोभी आलू। अउ दाल नहीं खाथस? अउ भाजी भी नहीं खाथस? अभी शर्मात हे परी ह। जल्दी बता दे, का सब्जी खाथस? दाल भात। जोर से। सुनही नहीं संगवारी मन अबे। दाल भात। ये दे हमर बदमाश बेटा सब झन ला लड़ाई करत। देखा। बेटा, वो देख तो दे अम्मा, वीडियो बना तो दे। त एदे अभी दीदी ह खाना उना निकालत हे, परोसत हे मन ह त। त एदे निकाल निकाल के रखत जावत हेवय। त ए ह दीदी के ससुर अउ अम्मा के ममा भी हेवय, त पाँव परथे। त एदे अभी पूजा के तैयारी कर डरे हन, नवग्रह बना डरे हेवय, फूल वगैरह अउ गौरी गणेश अउ कलश वगैरह सब रख डरे हे। त एदे अभी आगे हे हमर गुरु ददा ह, त हमन ह पाँव पखारत हन, पैर ल एदे धोवत हन, त तुंहर मामा डारत हे पानी अउ मैं ह एदे धोवत जावत हव। त एदे एक ठो पैर ह धोआ गे अउ एक ठो बचे हेवय, त एदे एहू ला धोवत हन। अइसे त पहिली पाँव धोवत हन, ओखर बाद फिर पूजा म बैठी। त एदे धोवत हन पैर ला अउ धो के एदे पोछे हव, अपन अचरा म पोछ ले हव, पोछ के पाँव पर ले हव। त एदे अभी बैठ गे हेवय पूजा म। त एदे पूजा करत हेवय, दुनों मितान बैठ गे हे अउ महाराज भी एदे बैठ गे हेवय। त एदे दे दे हेवय जल एमन ला, दुनों झन ला डेढ़ी हाथ म। त एदे जल ले ले हेवय। चाहिए, बहुत रद्दी चीज है। और पूजा हमेशा करना चाहिए, बहुत अच्छी चीज है, मानसिक शांति मिलती है, हैं? सबसे पहले बांधो किसको? नजर को। पूजा में जब भी बैठो, पहले नजर को पवित्र करो, उसके बाद फिर पूजा में ध्यान दो, तब आपका पूजा सफल होगा। ओम अपवित्रो पवित्रो दे शांति, पांचों उंगली डुबा लो ऐसे जल में, ऐसे दोनों आंख में लगाओ। ओम ये शांति तस्वत महादेवार्थम शिखा मध्य हृदय पास। ओम ये शांति, जो भी खाए पिए होगे चाय पानी, वो सब समाप्त हो जाएगा। ऐसा करके ऐसा हृदय पर छुआ लो। ओम देशांतरे चक्षुष्मासं महा गोलू मामा, गोलू मामा किधर, किधर? गोलू मामा किधर? गोलू मामा। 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 क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? ध्याये नित्यं महेशं रजतकिरीटिनं समरस्त्राकल्पोज्ज्वलाङ्गं ओम नमः शिवाय नमः। बस नारियल नीचे रख दो, गुलाल लगा लो एक दूसरे के माथे पर। कपड़ा थोड़ी लाए हो बेटा दान के लिए। आप ज्यादा जी ले आओ, मंगा लो अपना कपड़ा का। मंगा लो। सात बार पलटी करो, आपका कपड़ा उसकी तरफ चल दे, अविनाश का कपड़ा आपके तरफ आ जाए। मैं गिन नहीं रहा हूँ भाई, आंखें बंद किए हुए हैं। आप लोग गिनोगे। हमारे साथ में कुशलापुर से कोई महिलाएं आई हैं। उनको दे दो। आप अपना कपड़ा इधर दे दो मम्मी को, शांति को, या इसको दे दो, ये रहे, संतोषी माता को। हाँ, जा। ये संतोषी। अब अंग मालिका कर लो। भेंट, भेंट, भेंट। हाँ, संधि भेंट, हाँ। हाँ, ऐसे। हाँ, हाँ बेटा, एक दूसरा। ऐसा करके आप अपना महाप्रसाद ऐसा ही उनको खिला दो, वो ऐसा करके वो आपको खिला देंगे। एक गंगा जल दो बेटा, रंजीत उठा, थोड़ा हेल्प करो। एक कटोरी इनको दे दो, एक कटोरी उनको दे दो। गलधर। गंगा जल पिला देंगे। मोरेंग गला लगे ना, मोरेंग गला से वाले। ले ना तो, हाँ, तो अपन उसने बना। चारों में सब बैठे हैं, तीन सब। सब दिखत है। एक ही बार दिया। टीपा खोली धर के। ए, ले, ले, ले। ले ना, तोला इच कर अच्छा लागत, बहुत आनंद आथे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। देख, चाटे ही तो मुँह में मारा नहीं, चट। फोटो भी खींच ले, फोटो भी खींच ले, वैसे पास से। महाराज। जोर दे, देख। सही में। ये दादा, रंगोल काम देखा, और बहुत है। महाराज के, महाराज। ए, ए, चित्तू, चित्तू नहीं भाई, चित्तू। अगरबत्ती नहीं चला है। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। महाराज, ऐसा थंबनेल ले ले, ऐसे गोड़ ला दोनों झन धर ले। चल जा। अगरबत्ती जला ले बेटा। अगरबत्ती महादेव जला दे, जला ला दोनों मितान। वो देख, हवा बेटा। देख तो, एक ठो हंसिया ला। ये देख, आगे रवि। साग भाजी वाले टुकनी में है, हंसिया जला के आगे। महादेव के लिए चढ़ा देंगे या फिर पूजा से उठ के दे देंगे, हैं? हाँ, ठीक है। ज्यादा तो ना, ऐसा फ्राई कराएंगे। बनारस से, इलाहाबाद। हम घूमते हुए 11 लोग आए थे, लाठी ले लेके। अब मैं गौरी शंकर के यहाँ था, लाठी लेके खड़ा हो गया। रवि। आप ये प्रमाण पत्र देने आए थे, अब बेउजर बाँचिए, उसकी जवाबदार हम लेते हैं। बाँच रहा हूँ। करखा धर्म है जी। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त हमन आज ओमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। सुमन यादव के जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। मधु राजपूत के भी जन्मदिन हरे संगवारी हो, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ संगवारी हो, सेवती चक्रधारी के ओखर भी जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ संगवारी हो, एनिवर्सरी वाला जेन वीडियो हे तेन हा आप मन ला कल देखे ल मिलही, केक कटिंग वाले हा, है ना संगवारी। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तो संगवारी हो, अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।